मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। हे रीना, रीना ए, रीना। के हो रहा है माँ? क्यां तै रुक्के मारै है? कड़ै चाल के जा रही है वा? नहाई धोई सिंगरी डोरी बैठी है तड़क्यां की। आज फेर बरती होगी वा? बरती होगी माँ, उन तो रोज का बहाना पा रहा है। खाण का स्वाद पड़ रहा बेटी, और के बर तो इस घर की सुख शांति की मारी रहवै है। हे भगवान, बेरा ना मेरी भक्ति में कित कमी रहगी, क्यों माँ इतना भेदभाव करै है? सारा काम करदे करांदे भी इतनी बात सुणन नै मिलै है मन्नै। बेरा नी कड़ै ऊक चूक लागै है। भगवान, सब किमे ठीक कर दे, सब कुछ ठीक कर दे। रीना ए। आई माँ। अरे के बरत हो था, सांझ नै कर देगी फोन। न्यू ल्याइए मेरे खातर, सेब ल्याइए, संतरे ल्याइए, एक यो एक काम सै इसनै। सारे दिन मुंह कोन्या थमदा अर चाह का पतीला नी उतरदा गैस पै तै। दूध तो झोटा जितना गात ले रही है, करै के है वा? ए रीना। ए माँ, छोड़ इन बातां नै। देख, हम तो जावां हां पार्लर में, तू संभाल ले उसनै। ठीक है बेटी, इसनै भी दुआ ल्याइए। आए, हाँ माँ। बाहरी हो रही है के तू? कितने रुक्के मार लिए? वो जोत लाण लाग रही थी माँ। ये तेरे जोत बत्ती पूरे कोन्या होंदे, थोड़ी पड़ी पड़ी है तू। माँ, बरत रह रह के नै भी। तो माँ बता, के हो गया? मैं ही कर दूंगी, कोई काम हो तो बता। खेत में जाणा था, तन्नै देखी कोनी कितना टेम हो रहा, बरसीन नहीं ल्याणी तन्नै? माँ, वो खेत में तो चली जाऊंगी, तेरा बेटा तो वो शहर में जा रहा है, आज खाद बीज की कहवै था, वो लेके आऊंगा। फिर बेटा बिना कोनी चाल्या जांदा? रेखा नै चाहे मंजू में तै कोई सी नै घाल दे, एकली पै वा गठड़ी उठती कोन्या मेरे पै। अच्छा, ये इतनी बाहर देही तन्नै मुँह बणा राखी है, एक बरसीन की गठड़ी कोनी उठती तेरे पै। अरे बहू ठीक कह सै, गलत थोड़ी कह सै। चुप हो जिए, आड़ै रह जिए जड़ै सै। लिकड़ ले नै जाके नै, मेरे मुंह कानी देखै है, खागी जणू मन्नै। के बात सै, घणी मेर आवै बहू की? अरे फिर मैंने को क्यों खामखा गेल पड़ी है, गलत थोड़ी कही बहू नै। मन्नै गलत कह दिया, हाँ? खेत में जाण की कह दी तो। अरे फिर एकली किस पर ठुआवै, तू चली जा गेली। क्यों चली जाऊं? काट या लेगी, ठुआ तू दे गेली जणी दोनों। घणी, मैंने को घणी शिक्षा देण की जरूरत नहीं है। तन्नै घलवाऊं के खेत में? नू ही तू संजय गेल पड़ी रह, नू ही इस बहू गेली। हाँ। अरे संजय तेरा पेट का कोन्या तो किमे बात कोन्या, माँ तो तन्नै कह सै, बेटा वाले सारे फर्ज निभावै सै वो। के करके छोड़ देगा? मन्नै बेटा की जरूरत ना है, मेरा दे राखे राम नै दो दो। सुण गी बात? वो भी तेरा ए सै, मानैगी तो। मैं तो मान रही हूँ, पर थारे तीन माणसां का जो पेट पाप रहा है ना, मेरे बस का ना काढणा। वो तो मन्नै बेरा सै किसा करै सै वो, यार सारा दिखै सै मन्नै। फिर वो बड़ा मन्नै अपनी माँ मानै है। मानै क्यों ना, सारे काम करै छोरा। फिर करै नहीं गा, खांदा कोनी इस घर में? फिर एक तो आराम तै बात कर ले, सुलझा ले बात नै, बहू के सिर पर चढ़ रही थी तू। दे बेचारी आग आ गई है भाज के। अपनी हद में रहा कर, क्यों जाओगी क्या तो कोनी, इस घर में रहंदी कोनी, अर खांदी कोन्या। सारा देश मान जा बाबा, तू तो मानना कोन्या, ठीक सै कर ले। अपना काम कर ले ना जाके नै, शिक्षा लग गया है देण खामखा ई में। मैं सानी तै बे आया, बाट देखां, डांगर खड़े मुंह कानी देखां। घाल दे डालड़ी में, सारे काम मेरे लिख रहे सैं। सही हो गया, होटल पै तै मंगाया करां रोज। अपना, अपना। तो फिर उसनै पालेगी के, और के कहूँ मैं, खा खा के हारा ही हो रही है, हैं? बनाणा भी तो कोनी आता किमे, रोज हरा साग घोल के धर दे है। भाभी, तू बनाण की कह है, इतनी लाल मिर्च है, जानबूझ के गेरै सै, कदे आप ही खा लिया रोटी। अरे इसा ए वो बेहुदा वो संजय सै, ठीक है, वो तो इस होटल पर आदत पड़ रही है खेत में खाण की। बढ़िया रोटी आवै, इसे पै तै मंगवा लिया करो। तो और के कहूँ था, नवेद कहूँ था मैं, मैं तो पहले मीठा ही खाऊं। अगली बार गुलाब जामुन ल्याइए, रसगुल्ले नहीं। गुलाब जामुन ल्या दूं। रसगुल्ले भी बढ़िया हैं। मैंने कहूँ भाभी, इन रसगुल्ले नै दांव टेक दिए, उस मोटी के फंस गए ना, सारे नै खा जाएगी। 2 किलो की एकली की खुराक सै उसकी। इनकै हाथ लगा दे, सुसरी कै कोनी मारूं, इतनी हिम्मत ना है उसमें, मेरी लाई होड़ी चीज खा लेगी। धो लिए के हाथ मुंह? हाँ। लो खाणा लो। तू क्यों दुखी हो थी? मैं खा लूँगा लेके। के बात होगी, खेत में जा रहे थे स्प्रे करण खातर। वो लासी कोनी आज, वो कल मावस थी ना, तो माँ ने खीर बनवा ली थी। कोई बात ना, पाणी दो। न्यू कहूँ था, तन्ने खा ली थी रोटी? ना, मैं बरती नहीं थी आज, चाय बना के पी ली थी मैंने। अच्छा, अरे मेरे तो कति ध्यान तै उतर गई कि तू बरती भी है। अरे शहर में गया गोया न्यू आ गया कि मैं ल्याया भी कोना फल फ्रूट। ले मैं रोटी पाछे ना, ना, किसी बात पहले ले आऊं के मैं तेरे खातर? न्यू थाली पे तो ना उठा करते, और कहन तो लाग रही अब तै, मैंने चाय बना के पी ली थी, फल फ्रूट ना चाहिए। फिर चाह में सारा दिन। कोई बात कोनी, एक बार और बना के पी लूंगी मैं। और स्प्रे सुप्रे कराए आप दोनों किल्ल्यां में हो गए? हाँ, स्प्रे भी कराया और वो एक दो छोटा मोटा काम था, वो भी निपटाया। ठीक हो गया। ले भाई। कितनी हाण में लिकड़या है? ओहो, तू भी आड़े खड़ी थी? मैं बाट में खड़ी थी। बोल दे तो मैं पहला लिकड़या हूँ। ये गेट ना कहूँ थी ठीक करवा ले, देखिए कितनी भूंडी ढाल। वो ना कही थी उसते खाती खाती कर जाएगा इन्ना तो। वो मैंने कहूँ थी। हाँ। कि दो चार टूम बनवा दे मेरी, ये तो सोना सस्ता हो रहा है। अर मैंने सुनी हाँ का घणा महंगा होगा, 5 लाख ती कीमत चली जाएगी सोने की। अच्छा, फिर तो एक काम कर ना, इब संजय फसल तो बेच आया, पीसे ल्या होगा और माँ ती देवागा। तो माँ ते कह दे ना। माँ ने तो कहूंगा ना या बात है, या बात तो तू सही कह है। बात तो मैं सारी ऐसे ही कहूँ जो तेरे समझ में आवे ते। समझ में तो मेरा सारी आवे, तू बस प्यार तै बोले जा रो, मन्ने कुछ ना चाहिए। प्यार, अच्छी बात करे है तू। एक तू है तो है मेरे खातर जो कुछ भी है, तेरे सिवा दिखे कौन है मन्ने? तेरे ते प्यार ना करूंगी तो और किस ते करूंगी बता? अरे इतने प्यार ते तू मेरी जान मांगो तो जान भी दे दूं। सोना चांदी के बात सै। बेरा था मन्ने, तू नाटक कोनी क्याहें नै भी। जरूर मन्ने पिछले जन्म में कोई अच्छे कर्म करे होंगे, जो इस जन्म में मन्ने तू मिला है। अरे अच्छे कर्म तो मैं कर रहा था, अक जो मन्ने तू मिली इस जन्म में इतना प्यार करण आली, ठीक है। हाँ, तो फिर कहन तो लाग रही ना, हाँ, प्यार तो मैं तेरे ही तै करूँ हूँ। ठीक है, अर माँ ने मैं आज कह दूंगा, पीसे आंदे माँ नूर नू बात सै और सोना बधागा। एक तो बस काना के करवाने हैं झुमके जो गोल गोल चाल रहे हैं, हाँ। और एक लॉकेट वाली चैन चाहिए मन्ने, या प्लेन चैन अच्छी ना लागती। पजेब सै के? पजेब ना, पजेब तो रहण दिए, बाकी कड़े करवा दिए मेरे। कड़े? हाँ। कड़े ही कह दूंगा अभी तो। हाँ, ये इस बहाने पीसे भी इकट्ठे हो जाएंगे। ठीक ना, तो संजय करा कित बरत देगा उन्ने। और उन्ने तो बेरा भी कोन्या। हाँ, और उसकी रांड ने तो जमा ए ओढ़ण पहरण का क्याहें का ज्ञान कोन्या। कोई नहीं, तू अपना जी सा ले, खा पी मौज रह, ये टेंशन ना रख्या कर इसी सी। टेंशन ये तो मन्ने बता दे, मैं आप कह दूंगा माँ ने सारी बात। जब तो तेरे ती कही है, आ जाए। चल। ले माँ, ये 50,000 रुपये दिए हैं आड़ती ने, 1.5 लाख रुपये की फसल बेची थी, बाकी न्यू कहा था एक दो दिन में ले जियो। फिर कट्ठे क्यों ना ले आया, काम आ जाते किते। तो कट्ठे थी कोना पेमेंट माँ, उस धोरै दे देगा रो तो। दे देगा, फिर तन्ने जरूरी था जाणा, सजन ले आंदा। तो माँ, मैं जा रहा था, ले आया, और न्यू कहूँ था, इसके तेरी बोड़िया का ना पेट में दर्द रहे पाछले कई दिन तै, तो इनमें तै 2-1 हजार रुपये दे दे, मैं इन्ने दिखा ल्याऊंगा। क्यां का पेट में दर्द रहो है? अच्छी सिंगरी डोरी हांडै है, पेट में दर्द वाली लुगाई न्यू रोवेगी के? इनका तो रुपये देख दे, पेट में दर्द हो जाए दोनों धणी बीरां का। मैं ना दूं 1 रुपया भी, अच्छी भली हांडण लाग रही है, के बिगड़ रहा है इसका? माँ, म्हारा भी इनका पेट का दर्द ना जावे। न्यू कर माँ, ये पीसे तो मन्ने दे दे। ले बेटा, तेरे हैं रुपये, बैंक में गिरवा आइए। माँ, बैंक में के ब्याज बनेगा? न्यू कहूँ, मंजू ने कह दी, अक एक चैन बनवा दूं, सोना महंगा होगा, किमे न किमे बधाएंगे। ठीक सै फिर। कुछ ना बधणा इनका। इनने सा ही दिया और बाकी जो आंगे फिर दे देंगे, बनवा लेगी। ये सुनार के दे आऊं मैं। हाँ, ठीक सै, दे आ बेटा। एक बात बता माँ, बैंक में के बधे है? अरे माँ, चैन चैन ना करवाणी, मन्ने काना के भी करवाणी है। आगा आगा सोना है ने 5 लाख रुपये चला जागा। करवा लिए बेटी, मैं के नाटू हूँ थारे तै। मैं तो न्यू कहूँ था एक पजेब और बनवा दें इसकी, चांदी भी महंगी हो रोज की। और वो बाहर तो पाटती कोन्या, 10 तोलियां की बनवा ले, सारी हाण अच्छी छम छम करदी चालेगी, सुथरी तो लागेगी घर में। अर माँ, इस मोटली पे घणा ध्यान ना दिया कर, खैंच के लिया कर इन्ने आगे तै। इन्ने आ रहा सवाद या रोवा काम करण की मारी। खैंचू तो भतेरी हूँ, बेशरम घणी है आए गए घरां की। इनने तो माँ पीसे दिखे ना और बर्तन तै मतलब, खर्चा न्यू नहीं देखदे के है के नहीं। किसी गोली लेके खड़ा हो गया? ये तो सिर के दर्द की है, दे दे। तो फिर न्यू मायूस क्यां तै हो रहा है, आड़े क्यां तै आ गया रे? के करूँ और, तू बता, दिन रात मजदूरां की ढाल काम करण लाग रहा, इनका घर भरण लाग रहा, अर म्हारे खातर 2000 रुपये भी कोना रहे, अर वो भी बीमारी खातर तो मांगे थे। तो कोई बात कोनी ना, ठीक हूँ मैं, कोई सी बात कोनी, क्यों सोच करण लाग रहा है? वो तो तेरा भी भीतरला जाणे है, अक तू कितनी ठीक सै। इस लुगाई ने ना मैं अपनी सगी माँ तै बढ़ के मानू हूँ। सब कुछ इसके आगे तै आके कहण तै पहला करूँ। अर या मन्नै तो इस घर का नौकर भी कोनी मानती। कोई बात कोनी स्याणा, इतना छोटा मन ना करे। अर देख, मैं भी उस दिन का अपना वचन पुगाण लाग रही हूँ। तन्नै नू कही थी, अक माँ जुकर कहवै ना, बिना सवाल जवाब करे, जो काम कहे वो ए कर दिए। मन्नै आज तक किसे तै जबान नहीं लड़ाई है इस घर में, फिर भी मेरी के कदर करे हैं ये? ठीक है, कदर तो ना तेरी अर ना मेरी, पर दिल तो म्हारे में भी है। दिल दुखै है जब म्हारे अपने म्हारे गेल्या ऐसा करें। तो फिर? अर किसे आगे हम कह भी ना सकते। हाँ बाबू। भाई, मेरे तै के छुपावै, मन्नै बेरा कोन्या। संजय, मन्नै सारी सुन ली भाई। इसनै दो बात करण की आदत हो रही है। तो बाबू, या कोनी मानै। सुन ले तो के मैं राह घाट भी काढ दूं? न्यू कितने एक दिन घुट घुट के जीवां हम? न्यू बताओ, म्हारी गलती बताओ तम सारा कुणबा, अक भाई तम या गलती करो हो, इस मारे थारे गेल्या यो हो रहा है। मेरी इतनी ए तो गलती है ना, अक मैं इसका कोनी। अरे कोन्या तो फिर मेरा तो सै, इसनै तो मानना चाहिए। हैं? मैं इसनै लिया आया इसनै, और गेल एक लड़दू आ रहा, मैं उसनै बेटा मानूं सूं, इसका जोर पड़ रहा, तेरे तै कोनी बेटा मानना यार। भाई माँ अर भाइयां के हेज में ना टूटै, सारी जिंदगी लिकड़ जाएगी बेटा, किम्मे हासिल कोन्या हो तन्नै। मन्नै बेरा सै किस नीत की सै या। मैं तन्नै बताऊं, न्यारा हो जा इनतै। अरे कमावैगा, दो आने घर नै होंगे भाई, सुथरा काम चालैगा, नू कहण की जरूरत ए कोन्या, माँ पीसे दे दे कि ना दे दे। किसी बात करण लाग रहा है बाबू, मैं किस तै न्यारा हो जाऊं, बताइए, मेरे अपने हैं। किसी बात करण लाग रहा है, ये तन्नै अपना मानै है, क्यों इतना मजबूर हो रहा है और क्यों मैं बेबस कर राखी हूँ तन्नै? संजय, बहू ठीक कह सै, गलत कोनी कहंदी भाई। अपना घर बसा न्यारा, जिब काम चालैगा। देख बाबू, मेरा मन तो इस बात की गवाही देता कोन्या, बाकी तमनै जुकर ठीक लागे, कर लियो। अरे मेरा मन गवाही दे है भाई, मेरे पै कोनी देख्या जा, एक नै काख में राखै, एक नै गोडियां तळै राखै। हैं? ठीक सै बाबू। भतेरी कहूँ सूं, फेर भाई कोनी दिमाग में आवै। तो कोई बात ना बाबू, चाल के एक बार उनतै बात कर लो सारे घर क्यां तै। भाई मैं कह दूंगा भाई, या बात संजय न्यारा होगा, आप कमाए खा लेगा, किसे जरूरत कोन्या। ठीक सै, किमे डरण की जरूरत कोन्या भाई। देख, भगवान का तो हाथ पास है, अच्छा शरीर सै, अच्छा कमावैगा, अच्छे पैसे ल्यावैगा घर नै, मौज हो जाएगी। कितने दिन पीसैगा भाई? वो कोनी सोचते तेरे बारे में। उसनै सोचना चाहिए, बेटा मेरा संजय सै, तू माँ मानै सै इसनै। अब्बू। अरे भाई मेरा लहू रो है, बस रो ना। 6 बै न्यू कही, मखा या टी-शर्ट धो दिए सजन की, घेर में भाज गई, मैं सुणाई नहीं करी निरभाग नै। सुणा के? हाँ, तू भी सुणा दे, के कह है? पूरा। के खबर ल्या है बाहर तै? हांड्या जा पंचायतां में धक्के खांदा। नू ए हांड्या जा है, लोग बुलावैं सैं। अपने घर के तो फैसले तेरे पै होंदे कोन्या। के रह गया? इब कर दूंगा ले फैसला, मिनट एक लागेगी। बोल दो, बोलना है मन्नै और काम सै। तो कर लिए। मैं न्यू कहूँ सूं देख, संजय भी बड़ा ए मुंह बणा रह्या सै। क्यां तै बणा रह्या है बड़ा ए मुंह? इब के हो गया उसका? अल्ट्रासाउंड के पैसे मांगै था, तन्नै दिए तो कोन्या, राड़ तो तू करै सै। उनकी तो आदत खराब सै, पीसे देखदे खाज हो ज्या है। नू बता दे, तू के चाहवै सै इब? खाज तो तेरे भी सै, नू क्यों कह सै? सजन तै तन्नै सारे पैसे दे दिए हैं, उस तै पैसे दिए कोन्या। और मैं के चाहूँ सूं, संजय नै न्यारा करूंगा इब। कर दे फिर, काल करता आज कर दे। मैं तो छेक री सूं तेरे छोरे तै अर बहू तै। हाँ तो नू कहूँ सूं, 3 किल्ले तो इसका संजय का आ जाएंगे, 3 किल्ले हरीश का आ जाएंगे। हो गया बांडा, एक का घेर आ जाएगा। के बोल्या तू? न्यू कर आ जाएंगे। तो ठाडू ठाडू बोल। देख तेरा बाप। तो बाप सही बोल्या। तू पाप सै, न्यू बता, क्यूकर आ जाएंगे? तीन हिस्से होंगे जमीन के, दो कुकर हो जाएंगे? तीन क्यां के होंगे? दो होंगे। क्यों? सजन नहीं लेगा जमीन? तो सजन की तो तू गेलड़ सै, इसका तो सब किमे ल्या री, किल्ले काल्ले ओड़ तै। बोल बाला हो जिए, गेलड़ कहण की कोई जरूरत नहीं, समझ गया? तो ओड़ तै ल्याई कोनी इसके, 3 किल्ले आ रहे इसके ओड़ के। फिर इसका बाप मर गया था, तो ल्याई, वो तो म्हारे नाम सै माँ बेटियां के, आड़े की जमीन में हिस्से नहीं होंगे, घर में भी होगा। अरे मन्नै नाम दे दिया, घर दे दिया, सब किमे दे दिया, और के लुटेगी? तन्नै के दे दिया? मन्नै क्यों ना दिया? तेरा बालक पाल दिया, तेरा घर बसा दिया। तन्नै तो उल्टी बात करनी सै। उल्टी क्यों करनी है? बाबू, सारी उम्र मन्नै तरती बाबू कहंदे कहंदे होगी, इब तन्नै मैं गेलड़ लाग्या। भाई, मैं कह के राजी कोनी था, या रांड कुहावै सै, ल्या बताऊं। इब नू बता दे ना, 3 किल्ले हैं तेरे बाप का नाम तो तेरा आगे, आड़े आले 6 किल्ले बच गए, तीन तीन बांटा आ जाएंगे, तीन संजय के, तीन इसके, तीनों भाई तीन तीन हो गए भाई। होगे बराबर, सही काम सै। न्यू क्यूकर होगे? तू तो घर तै बेदखल कर देगा, कित जा करेगा मेरा बेटा इब? ना माँ, कोई बेदखल कोनी करता। अरे बाबू, तू रहण दे नै, क्यों रोला करण लाग रहा है? जुकर मेरी माँ कह न्यू कर दे। रहण दे, जाणू मैं जितनी तू भोली शकल बना के कहवै है, समझ गया? तो बाबू। तू ए भड़का के राखै तेरे बाप नै। कोई बात ना माँ, थोड़ी ठंडी हो जा। बाबू, तू तीनों का नाम कर दे, दो दो कर दे, तीन हिस्से कर दे, आड़ै आली जमीन। कर दे ना, के स्यान करै है किमे, ये तो होएंगे। बता। तो ये आवेंगे बांडे। भाई, अच्छे वो हो गया भाई। अरे इसका फिर पाँच हो जाएंगे, न्यू तो फिर। तो फिर चाहे इसका 10 हो, उस चीज का तन्नै के मतलब सै? तू ही साढ़े में बांट दे फिर। क्यों बांट दूं? जिसू कहता तेरा ब्याह करवाण नै जिब, जिब तो हांडै था तेरा ठेकरी में चून घल्या। फिर तन्नै भी कही थी। मन्नै भी कही, मन्नै न्यू कही थी। मैं राजी सूं जाण नै मैं यार। जो मेरे छोरे नै नाम देगा ना और सब कुछ बांटेगा, जिब करूंगी मैं उसके लिए परथा ना, मन्नै इसी जरूरत ना थी तेरे परथे की। बाबू, ठीक सै, मैं दो ही किल्ले में राजी हूँ, दो ही दे दियो। अर घेर में डोबरे घेर दे इनके। हाँ माँ, घेर में रह लेंगे, वो भी जब थारी इजाजत होगी। Our new कहते हो अक आड़े तै चले जाओ, तो हम खेत में भी रह लेंगे। इसा पाप मैं ना करूं। अरे बेटा, खेत में तो ओड़ै कोई पड़ोसी ना बात ना, रात रै बिरात रै क्या 70 काम हो जाए, बालक एकले रहेंगे भाई, अपने प्लाट में न्यारा हो जाइए। ठीक सै बाबू। ठीक सै। स्याणा घणा है, न्यू सोचै खेत में खुला मकान बना लूंगा और जमीन फिर एक सी बंटवा लूंगा। इसके सारे पैंतरे जाणू हूँ मैं, जितने पाणी में है यूं। अरे किमे पैंतरे कोनी, क्यों मन में काला करै सै? ले आऊं हूँ। काला करे। सही कह छोरा। हाँ, और थामे बाबू बेटा सही कहो हो, हम सारे बेवकूफ सां। एक दिन पछताओगी, देख ली चाहे बेशक। पछता लूंगी, मन्नै इसा कोई गलत काम ना कर रख्या। ब्याह ना करवाऊं तो ठीक रहूं और मतलब इब दिखै है, जिब तो तेरे नू ए टूक पो के खा ली और बढ़िया रहूं और। इसी चार चश्मे आली आई सै। बोल बाला रह है, कुछ लेकर आएगा तू इब? इब के देवैगी, 70 तो सुणा दी। के देवैगी? फालतू ना बोल्या कर। ये जर्सी भी सुथरी है, कढ़ाई है इसमें। या कोनी मंगवाऊं, पुराना फैशन होगा इसका। यो सूट मंगवाऊंगी, देख कई दिन का पसंद आ रहा है। आए बेटी, फोन तो फेर देख लियो, एक जणी तो घर का कर लियो, एक जणी जाके म्हैसां नै न्यार गेर आ, भूखी खड़ी है म्हैस। जा ए तू गेर आ न्यार। मैं क्यों गेर आऊं, मेरे पै ना पड़ै, वो महारानी म्हैस हूँ, मार करेगी। माँ, मेरे पै ना जाया जा, इसती कह दे। जाया क्यां तै कोन जा, मैं घर का कर लूंगी जब कह दी मन्नै। तन्नै बेरा है, वो मेरे कान्ही फपा कै आवै कती। तो मेरे भी बस की ना बेबे, सारा काम मैं क्यूकर कर लूंगी? माँ, कह दे ना इसनै, घर का मैं कर लूंगी या घेर का कर आवैगी। बेटी, थम करती कोन्या, ज्यां तै झोंका करण लाग जाओगे ना, फेर कोन झोंका हुआ। माँ, देख, आंगलियां की चर पाट रही है, कासण मांज मांज के, अर गोबर घाल लूंगी ना, उनमें चमराट माचेगा। माँ, तेरे तो हाथ पै दाऊं ठीक सै, अर भैंसां का काम भी आवै है, तू ए संभाल। यू तो कोई बहाना कोन्या रेखा, मन्नै चाह की कही, माँ मेरे सिर में दर्द हो रहा, बना दियो, न्यू बोली आपे बना के पी ले। ईब न्यू कह हमनै म्हैसां का काम नी आंदा, तू चली जा। फिर माँ, इब तो चाह भी पी ली, सिर में भी आराम हो गया, इब जा आ, हांडती फिरती रहेगी तो शरीर ठीक रहेगा। सही कहा है माँ। और कल भी डॉक्टर आ रहा था, रोज ही सिर में क्यां तै दर्द रहण लग गया तेरे? बेरा नी बेटी, थमनै बेरा बुढ़ापा में कित काम बणै है, अर मेरा तो रीना नै आके सारा काम छुटवा दिया था, म्हैसां का भी, घर का भी। माँ, फिर करे जा कर, ये बीमारी जब तो पड़ रही है, तूने काम छोड़ दिया, तू काम लागी रहेगी ना, तो आधी बीमारी वहीं भाज जाएगी। ठीक सै बेबे, देखूंगी करके ना, बन गया तो। ढाला तो मेरा भी छूट रहा था, हमनै तो बहाना पा गया। मेरी बात सुन, लत्यां का प्रेस कर ले, कई गेड़ियां की हो रही है। बेबे, इतने कपड़े इकट्ठे करके क्यों धरया करे फेर? अरे तन्नै बेरा हुआ, प्रेस कपड़ा पकड़ै है। इब खामखा कोई सूट जळ गया तो मेरे सर हो जिए तू। मैं तो आप अपने का करूंगी, मैं ना करूं तेरे कपड़े का प्रेस। जब सारे डोबरे मेरे आगे गेरै, जब ना कहवै तू, अक अपने अपने मैं धो लूंगी। हाँ, कित सोवै है? सांझ के सारे मैं मांज के सोऊं जूठे, खा के ना और बेड के तले नू सरका देगी, जणू आड़े नौकरानी ला रखी को। एक कदम तो मांजे होंगे ना, तो न्यू कह दे, तू छोटी है, तू करेगी इसे इसे काम। रोटी कौन पोवै रे? हाँ, तो फिर के हो गया? एक के टाइम की तो पोवै है, एक टाइम की तो मैं पोऊं हूँ। वे इसे मोटे मोटे रोटे, कुत्ता का मार दे ना, रोंदा चला जा कुत्ता। मंजू, न्यू तो ना माने, माँ आगे बतानी पड़ेगी तेरी। हाँ, बता दिए, तेरी भी बताऊंगी कि एक सर पर चढ़ी रहे तू। मेरी क्या बताओगी? मैं तो छोटी मान के ना सारे मेरे गाडा जोड़ रखे थे ना भूंडी ढाल कती। हाँ। मेरे माँ के धोरै फोन ले। भेज सकते हैं, तेरे नू शर्म कोनी, तेरे तै बड्डी है, के बोलण लाग रही है तू? बेशरम है। माँ। हाय माँ की चमची, सर पर चढ़ा रखी होगी माँ बाबू ने, मैं ना उठूं मड़ी भी, इसा ए खसम है। हरीश है? हाँ बाबू। भाई, मैं खेत में जा रहा था, डोलो पति दिख्या कोन्या। अरे भाई, पात ही सड़ गया बेटा, इस आँख बनवा दिया देख। मैं बताऊं, मेरा काम चल रहा है मंदा, और इन सजन ने कह दे, बनवा देगा। भाई, मैं नहाऊंगा पहले एक बार, तू बाद में नहा लिए, मन्ने जाना है तगादा ड्यूटी। हाँ बाबू। भाई, मेरी भी सुन ले रे। सुना, तू भी सुना दे बाबू। भाई, आँख बनवा दियो भाई, मैं दिखदा कोन्या, आज पड़ गया खेत में भाई मैं। हरीश बनवा लिया बाबू, मन्ने तो पहले तगाजा है। के जुलम हो गया रे, यो तन्ने कह सै, तू इसने कह सै। भाई, हाँ? बनवा तो मैं भी ल्याऊंगा, पीसे कौन लगावेगा? पीसे भाई, मेरी भी तनख्वाह ना आई है, ना मेरा धोरै ही भाई, ठीक है। तू ठा ठू के ने किते दे, अरे बनवा ले ये। मैं आप तंगी में चल रहा हूँ, ओ बाबू, हाथ जोड़ू सूं, मेरा कोन्या बस का काम यो, ठीक? और मैं तन्ने कहूँ, बैठ के टेम्पो में उड़ा जालान अस्पताल में चला जा, 5 रुपये में पर्ची कटेगी, तेरी सुथरी आँख बना देंगे। अरे फिर गेली तो चाल लो। गेली जाने की फुर्सत कोनी आड़े, काम धंधे संभाल। ओहो बाबू, गेल्या न उड़ा कौन सा पेट का ऑपरेशन होगा, आंखें तो बनवान जा है। सही कह रही सै, अपना 5 रुपये पर्ची कटेगी और आप छोड़ जाएंगे वहाँ। दूसरा दिन छुट्टी दे दे, 10 रुपया में खाना मिल जाए सै, क्यों खामखा डोंडरे कर रहा है बाबू? अरे फिर डॉक्टर भी कहेंगे, भाई गेली कौन है, कृष्ण बनवा के आया, देख छोरा गेल गया था। कृष्ण ने तो ठाली हांडे सै, गाला में बना दे, इतना टाइम हमने सै। वो तो अलगे हैं, हम कौन सा अलगे हैं? हाँ। ठीक सै भाई, कौन सा ना बनवाओ। पानी तो मैंने काढ़ा था मेरे यार। ये दो दो टाइम पानी करूंगा मैं। आ जाओ। चल बेटा, आड़े कित्ते रहण लगे थाम? बस, बाबूजी आ गए। राम राम बाबू। राम राम बेटी। ठीक सो? हाँ, ठीक है बेटी। आज बैठ जाओ। हाँ, मरे। हम भी दाम राजी हाँ बाबू। बैठ जाओ ना। अरे, कई दिन हो गए थामने आड़े आया ने? बाबू, हमने तो महीना सारा हो गया, न्यारे हो गए ना उड़ते। या तो मेरा पहले मैं जच्चा थी बेटी, वा लगाई घर बसाने की तो कोई नहीं। ठीक हो गया, टाइम ते न्यारे हो गए तो क्या की जरूरत पड़े, तेरा बाबू बैठा है। अरे बेटा संजय, तू भी काम का पूरा ध्यान रखे यार। मैं तो काम का ध्यान रखूँ जी, बाकी आप आए, म्हारी तो आत्मा खुश होगी आपने देख के। और तू बाबूजी खातर के मैं चाह पानी का इंतजाम करे ना। हाँ बाबू, फिर तने नू क्यूकर बेरा लग गया के हम आड़े रवां हाँ? उड़ा गा था बेटी, हाँ। उड़ा उसती मेरे तो धक्के मारे हैं। मेरी सासू ने? और वो तो घणी बांगी बांगी बोली है। मैं तो फिर आड़ा के राम मन्ने संजय फेट गया जब यू लिया है। मन्ने जब बेरा लग गया बाड़ आ लिए। कोई बात ना बाबू, काली ना मानिए, मैं चाह पानी लेके आऊँ। हाँ। और बेटा, खेती बाड़ी? करूँ हूँ जी, वो नू है ना, कुणब्या में माड़ी मोटी बात होए जा करे, हम तो इतना दिल पे भी ना ले रहे इन बातां ने। बाकी आप गेल्या या जो हरकत करी है मेरी माँ ने, या है तो देखो गलत है। कोई बात ना बेटा, उसकी करनी उसका आगा होगी। कोई बात ना जी, हो जाएगा जो पर होगा, बस परमात्मा राजी रहना चाहिए। बस बेटा, या है। ओहो, चौधरी साहब आ रहे थे के? आओ जी, चौधरी साहब, आ जाओ, आ जाओ। राम राम जी, राम राम जी। आ जाओ, बैठ जाओ। ठीक सो? हाँ, ठीक ठाक, अपनी सुनाओ। जमा ठीक ठाक जी। एक कप और बना लिए तो बाबू आया है। मन्ने तो बेरा भी ना था, यू छोरा न्यारा हो लिया, तेरा बड्डा। अरे मैं तो उड़ा घर कानी गया था, उड़ा वो म्हारी चौधरण ने भी धक्के मारे, वो तो बोले घणी बांगी है। जी, थोड़ा उसका पारा गरम रह, उसका बुरा ना मान्या करो, कोई बात कोनी। जी, बड्डे आदमी है, मान लिया आपस में समझदारी का काम लेना चाहिए आदमी ने। संजय ठीक सै, ये बालक ठीक सै, किसे किसे दिमाग हो जा है जी, भतेरी समझावां हाँ, फिर अनाड़ीपन बरत है वा। बाबू, एक बात बताना है, चल, म्हारी गेल्या तो जो करे थी, सो करे थी, हम भुगत रहे थे। ये रिश्तेदारां ने भी न्यू अच्छी भाई, बात के बतावां तन बेरा। और संजय, मैं तो नू कहण खातर आया था भाई, वो गाड़ी आली सिलेंडर भरवाओ था ना, भरवा लेइए। ना, पीसे कोना बाबू मेरे धोरे, हम चूल्हे पे कर लेंगे। तो मैं दे दूंगा 1000 रुपये। ना, मैं परसों भरवा लूंगा, परसों पीसे आ जाएंगे। और सुनाओ चौधरी साहब। जमा ठीक ठाक सै साहब। परिवार सारा ठीक सै? घणे दिन में दर्शन दिए आपने तो। दर्शन तो के दिए हैं, मैं भी मारा रोहतक कानी आ रहा था, माले चाल जांदा जांदा एक बार छोरी ने फेटिया मखा। ये तो बहुत अच्छी बात करी सै, राजी खुशी का बेरा ले लिया। मन्ने के बेरा था आड़े यू बेगन होया पावेगा। सारा काम कर लिया करती वा, अर इब सारा हमने करणा पड़े है, अर हमने के, मन्ने करणा पड़े है, या तो क्यां के हाथ कोन लाती। पर माँ, मन्ने इतनी बाण कोन्या, या तो फिर भी कर ए ले है। देख ले माँ, मैं छोटी अर या बड्डी, अर इसने बाण कोन्या। तो फिर के घट ज्या है तेरा? मेरा तो किमे ना घटता, तेरा तो बधता होगा। अरे बीमारी में तो कर ए ले हूँ माँ। बेटी, रल मिल के करया करो दोनों भाण काम। क्यां तै दुखी होई रह्या करो, वा उसने, वा उसने कही जा सारी हाण। ए री माँ, अपणा अपणा तो कर ल्यां, ऊपर तै वा सासू रांड और वो सुसरा न्यू कह आंख बणवाऊंगा, के खर्चा ना लागता? क्यां तै फूट रही है पूते की उसकी। और मेरी सासू तो तीसरे दिन सर दर्द का बहाना ले पड़ी रह है, रोज डॉक्टर आया खड़्या रह है। और पागल तो तम सो दोनों की दोनों, उसके गेले धक्के क्यां तै ना मारे? जब तो दिमाग में आई ए कोनी माँ या बात, our new सोचां थे अक बुढंगड़ म्हारा किमे सहारा लावेगी, पर कड़ै, इसके तो पलसण तै बत्ती तो हम इसके ऊपर ला द्यां हां। फेर इब्बे के पचेत होई है? तू न्यू बता, तमने ओट राखी है? सुसरी रांड के इब मार दो धक्के, और बुढंगड़ के तुर्रे आले के, के फूट रही है, मेरी आंख बणवा दो। मारो धक्के सुसरे के। कित धक्के मारां माँ, गाम राम के कहवेगा? और सही कह है। बताऊं, घणी गाम राम की ना सोच्या करे, ठीक सै? तम दोनों जणी रहोगी अर थारे आदमी रहेंगे, आप अपणा करियो। काम तो म्हारे लोग करे हैं। हाँ, अर अब घर काम। और? अर ना ठीक है बेबे, हूँ तो माँ, न्यू कर लेंगे, वो जो दूसरा बेटा होगा, वो स्याणी बहू, काम आली, हाँ। वो राख लेगी। बताऊं, मन्ने तो वा शुरू तै एक आंख ना सुहाया करती, पर थारे भी, जब तो थारा भी हेज पाट्या रहा। म्हारा किते ना हेज पाट्या। कदे भी ना पाट्या म्हारा तो। मैं तो सासू के नाम का पाट रहा था थारा। हाँ, सासू के नाम का, सासू हमने भी अच्छी ना लागती। इब तो खुल गई होंगी थारी आंखें। ये तो म्हारी सोच ढाळ खुल रही है, और तू कह है नी, इसे बात पर ध्यान देवांगे, मार देंगे धक्के, है ना? फेर कहूँ हूँ, दोबारा समझाऊँ हूँ, उन्हें है ना, लेके ओड्डा, जिस दिन वो बोले, उसे दिन हाँ, बाट ना देखां। हेड चोद कर दो। करो ना, चालू। मैं बोला नी, राम कहानी। ए, वो बोलेंगी, जब आंख बनवान की कहन लाग रही, खर्चा कोना दिखता तमने। इब देखती जाइए माँ, हम करांगे के उन गेल्या। बाहर लिकड़ तू, चांगणे मां खड़ी हो। अर देख, इतने महंगे सूट की इसी तीसी करके धर दी तने, तेरी माँ का लोग लेकर मन्ने, मन्ने एक व्यापार था, पीला ही पीला कर दिया सारे में। तन्ने इतना ज्ञान कोनी के, ये चार आंख लगवा के ने, और फिर भी तेरे माथे में की फूट गई है, बेशरम। लगी तुम्हारा, तन्ने कती शर्म कोनी आंदी के? एक पीसा कोन छोड़ रखे, हमारे रिश्तेदार आए जे तो हम चाह घाल के दे दिया, सारे के टुंडकने फोड़ करे। जितना हमने बेरा बेटी, मेरे पे काम नहीं बनता, और फिर भी न्यू कह दे, यू भी तू कर ले, यू। कट रहे हैं तेरे। आठ पंगा हो रहा तेरा। ओ डपर अच्छा है तू, बखते उठ के ना नहा ले, किसने दिखावे है? अरे गचड़ गचड़ खावे, एक तै रोटियां की वा नी दिखती तने। के कह रही हो रेखा तम? ये बहुआं के बोलो हैं बेटी। हम ठीक कह रहे, रहन दे, घणी तनी साफ सीधी बन के मत दिखा हमने। अरे हमने तेरी जरूरत है कोनी, जब तने किमे नहीं है दिखता ना, तेरा पा काम बना, तुम्हारा काम किए कैसे? तू लिकड़। तू चल, लिकड़, लिकड़, लिकड़। ये सब किते की? क्या कर दिया आज माँ ने? क्या कर दिया? यो देख, कै रुपये का सूट लिया था, के नाश कर रखा इसका? माँ, तने नू नी देख दिया कि ये न्यारा धोना था, वो न्यारा। और किसी बात करा सदन, मैं सारा दिन काम का लागी रहूं। माँ, पागल बना दी दोनों ने मैंने। 5000 रुपया का कल तो लिया था, अरे कब पा रहा इनने? हमने पागल बना दी, तेरे लक्षणा पागल हो रही है तू। पागल तो तने हम बना रखे हैं, फद्दू समझ लिया जमा। कती छाती भर राखी से। नू कर माँ तू, चलो कोई ना, जा इब तू। कि जाऊंगी मैं, नू बता बुढ़ापा में बेटा। तेरी लाडली बहू धोरे जा, हाँ। कितना ठिकाना तने। माँ, ये 5-5 हजार के सूट रोज खराब करे गई है, तो कितना लेऊंगा मैं? 5 किलो दूध का भी नाश कर दिया, कल लासी का मग्गा ठोक दिया उस दूध में। और दिन ले बता माँ। चश्मे चढ़ाए पाछे बेरा ना पड़दा माँ तने, नूण हक के है यू के नहीं। रोज के उल्टे काम इसके। मनु को अपना कोई काम की नहीं, काट इसने करता बाहर। काट, चल। चलो थम अपने। रीस देखे बेटा, सारा कुणबा मेरे पाछे लाग रहा। अरे मन्ने थारे खातर के नहीं करया रे। तन्ने खूब करया माँ, पासे पासे चार नोट थे मेरी पैंट में, सारे मशीन में धो दिए, बैंक में ताण लाग रहा, उड़े भी कोनी बदले गए। और के करेगी बता, रोज का उजाड़ नया नया। ए माँ, बस लेने दे ढूंढने। इतने तो एक एक रुपया ले वहाँ। इतना उजाड़ तो कदे बालक भी कोन करे घर में, जितना तू कर रही है। बेशरम लुगाई, लिकड़ जाड़ता है। माँ, उड़ा डोब वाली सारा ना, सारे जने लाग आश्रम से तू मन को आश्रम में रह लिया अपना तू तो। अरे क्या कर रहे हो? ना के जाना। के बात होगी रे? बात क्या होगी? घर का सत्यानाश ठा रख्या से। इसने के कहा है? बुड्ढा के घाट से। और तू भी बल्कि गला मंगवा ले पर्ची बाबू, जा। हाँ, चलो थाम यार ते। ये तो बेरा पाट गया होगा। जिन बेटियां की खातर मन्ने उससे भी बुराई ले ली, वो मन्ने कदे अपना बेटा नहीं मान्या। तुम जाके उस पर बुराई ले लो। इनका भर दिया। और लेके चल, चल, हट जा। चल, लिकड़ो आड़े तै, कोई जगह कोना थारी। क्यों बड़ा माटी करवाओ? तू डट जा ना, डट जा। ये डाल के उल्टे बोडिया में। मैं बुढ़ापा में ही चल। चल, हट जा। लिकड़ो। बेशरम। रुक जा ना। चल। आज सरक नहीं पाई ना, क्यों रोस है? हैं? कित लेके जा कर जाऊं, उन्हें भी ना बनन दिया, फिर के करूंगी मैं? न्यू कहा करै आदमी, जिसा कर्म करेगा ना, उसा फल मिलेगा। मार ले तू भी ताने, तन्ने भी मौका मिल गया इब। तो मैं तो ठीक कहूँ, तेरा करणी तेरा आगे आएगी। हैं? ये हूँ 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 करे सै। जिस दिन की रीना न्यारी होई ना, सारा काम मेरे धोरै करवावैं दोनों बाहण। अर माड़ी बोलते के साथ कोनी दिखावैं रास्तो ना, घर तै काढ दी, तू टेम पै टोया नी पावै। अरे रीना संजय जिब तेरा खा के काम करया करदे, जिब तन्ने कोनी सिवाए, जिब तन्ने घेटी में गूठा दे दिया उनतै, हैं? वो तो शुक्र है मन्ने भला भगत न्यारे करवा दी ना, तू के बसण देती छोरयां ने। मैं तो इन्हें की मेर करया करदी, अक ये मेरे अपने काम आवैंगे, मन्ने के बेरा। इब तो आगे होंगे काम है। ये तो दिख गया होगा अपना अपना। मैं ना जाती जाणे, मन्ने शर्म आवै, के कहेंगे, न्यू कहेंगे, हम काढ दिए री, म्हारे बारणे आके पड़ गई। अरे इसे कोन्या, इसे और तो तन्ने इनके बारणे आगे ना ल्याऊं रे। तेरे मन में फर्क सै, उस छोरा के मन में भी फर्क कोन्या। वो इब आड़ै आऊं सूं ना, जिब भी न्यू पूछै, मेरी माँ ठीक सै? बोल, रीना पूछै, मेरी सासू ठीक सै? सेवा ठीक हो रही बाबू उसकी? ऐ सेवा नहीं होंदी तो आड़ै लियाई, हम कर देंगे। बोल, तेरे मन में भी न्यू कह है। आ जा। और शुक्र है मैं तो मेरे बेटे धोरै आई जाऊं, आऊं सूं आड़ै। उन्ने तो बतेरी निभाई, संजय ने भी, बहू ने भी। फिर? मैं न्यू सोचा करती, मेरा के अपना पेट का मका हो जाएगा न्यारा। टूट गई मेर में। माँ, रोण क्यों लग रही है? चल भीतर, भीतर आ जा बाबू। बेटी, इसने लाड़ घणे लड़ाए थे। इब लात मारी इसकै, न्यू चली जा कित्ते भी, आड़ै जगह कोन्या। कौन है? चल। माँ है शाना। माँ? कोई मर गया के? आड़ै रोवै है। क्या हो गया फिर, रोवै क्यों है? के बेरा बाबू, न्यू कहवै धक्के मारे। आ जा माँ। धक्के मारे सजन ने? हाँ, न्यू आड़ै जगह कोनी तेरे खातर, कित्ते लिकड़ जा, चाहे कित्ते रह। इब रोवै सै, मैं ल्याया सूं, मैं चाल अपना संजय घरां आवांगे, मन्ने न्यू बेरा है, मेरी अपनी दोनों भाई पार कड़ै पड़ सकै है। या के बात हुई बता, न्यू धक्के थोड़ी ना मारा करें। अरे वो तो माँ तेरा सगा बेटा था, उसने क्यों मारे धक्के? और सब क्या ना संजय, न्यू ना कहो बेटा। फिर रोवै मन्ने देख, रोए तो के को सहारा है। अरे हम के दूर हैं। अब मन्ने तू कदे अपना बेटा नहीं समझा। अर्जुन तन्ने मैं छाती के ला राख दी कि ये मेरे अपने, ये मेरे अपने, वहीं पराए हो गए आज। कोई बात ना माँ, समय बलवान होया करे, और समय हर किसी ने उसकी औकात जरूर दिखाया करे। कोई ना, तेरे आंख्यां पर जो पर्दा पड़ रहा था अपनेपण का, वो तेरा टूट गया। सब स्वार्थी है माँ। और माँ, यो भी तेरा ही घर है और हम भी तेरे बहू बेटे हाँ। आड़ै रहिए तू, मैं सेवा करूंगी तेरी। बेटी, तेरा इतना बड़ा दिल है, इतना है मेरे बेटा का। तो माँ, हमने तो तू दिल ते माँ मानी थी। मन्ने तो न्यू सोच ली थी, आज कुआ जेरा खोणा पड़ेगा, वो तो तेरा सुसरा आ गया, न्यू बोल्या, उड़ै बालकां धोरै चाल। सही करा माँ, इसी बड़ी सोच भी कोई सोचा करे, बता। तेरे किमे हो जांदा तो फिर? अरे तू माँ सै, हाँ, बड्डी लुगाई सै, हाँ, सारा काम मानू का सै, स्याव सुमन समझदार सै, हाँ, तन्ने बीच में के काम करया, सारा काम एतराज हो गया इस बात का। संजय, रीना, बेटी, मैं थारी दोनों की गुनाहगार हूँ। ना माँ, तो मन्ने पाप करया ना, हो सके तो माफ कर दियो मन्ने। माँ, माँ बाप औलाद पे गलती थोड़ी ना मान्या करे। अर माँ बाप चाहे किमे भी कर दो, वो जायज हो है। हमने थारे तै कोई गिला शिकवा कोना, अर ना थारे तै किमे चाहिए था। चाहिए था तो सिर्फ प्यार। थारे मुंह तै बेटा शब्द सुणन नै, थारे हाथ की रोटी खाण नै मैं तरस गया था माँ। अर देख, हाथ जोड़ूं, जो प्यार मन्ने नहीं मिल पाया ना माँ, तू मन्ने माँ का प्यार दे दे। अरे तेरी बोड़िया ने सासू वाला, तेरा स्यान होगा माँ। संजय, मेरा बेटा। मन्ने इब देख लिया, मेरी आंख्यां पर तो पट्टी उतर गई। आज तै पाछै न्यू सोच ले, वो मेरे कुछ नहीं लागदे, मैं तेरे धोरै रहूंगी बेटी, तेरी सासू नहीं, तेरी माँ बनूंगी। बस माँ, और कुछ नहीं। अपनी बेटी की ढाल रखूंगी अपनी बेटी ने। तो रो ना, चुप हो जा माँ। चुप हो, और चल भीतर। दूध बना। चाय पानी पियाऊं। हाँ, हाँ। आजा, चलो। मन्ने बहुत बड़ी गलती करी है, हो सके तो मन्ने माफ कर दियो दोनों।